हूँ, काबर अतना लेट होइस हे तेला। एकरे कारण हमन ह जल्दीबाजी में सेटअप करे हन। हाँ, ओकरे कारण थोड़ा सेटिंग करे में भी हमन ला देखत हन कि कैसे आवत हे हमर मन के, आ पात हन कि नहीं आ पात हन, इसे करके थोड़ा चेक करत रहे हन। तो जल्दी जल्दी से आओ, गोठ बात करबो। तो अभी हमर एक झन संगवारी मन में जुड़े हवय। लोकेश साहू। लोकेश साहू हाय बोलत होही शायद, हाँ करके लिखे हे ता। हेलो भैया, जय जोहार। लोकेश साहू, क्या हुआ? तो कुछ नहीं हो रहिस हे, बस, का बोलथे, थोड़ा से सेटिंग खराब हो गे रहिस हे, मतलब कि आज जल्दीबाजी में आ हन, थोड़ा से लेट हो गे, थोड़ा से नहीं, आज बनेच लेट हो गे हमन ला। 7:30 के आने वाला हा, कितना, 7:50 होने वाला हेवे, तो है ना? सेटिंग मैं बहुत जल्दीबाजी में करे हूँ, एक, हाँ, सेटिंग होए हे। तेला बार बार सुधारे लगत हे, है ना? तो जल्दी जल्दी से कमेंट करो। चलो अब। तो कहाँ संगवारी हो, जल्दी जल्दी आओ भाई, हफ्ता में एक दिन बस मौका मिलथे आप मन से गोठिया बर। और सबसे पहले तो माफी मांग देत हूँ, कार कि आप मन ला अतना वेट करा हूँ तेकर लिए, है ना? हेम कुमार सिन्हा, सब बने बने भाभी? सब बने बने भैया, अउ आप मन भी सब बढ़िया हवव ना? बताओ कमेंट करके जल्दी से। लोकेश साहू, जय जोहार। जय जोहार। जय जोहार भैया। ऋषि देवांगन सीजी, हेलो, हाय। हेलो। अरे, आप मन के जीजू हेलो भी बोलत हे। सपोर्टिंग करत हो मतलब एकर में, हाँ। अच्छा, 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 बिल्कुल, बिल्कुल करना चाहिए इसे। ये बेटा कमेंट ले बस फटाफट। अच्छा, मोहन कुमार, का करत हवा? हमन हा आप मन से गोठियात हन। वाह। आप मन बताओ का करत हो? हाँ। कोष्टा, मैं भी आज जल्दी से आ गेंव। अरे साले साहब, क्या बात है भाई, घूमना फिरना छोड़ के आप हम लोग का लाइव देखने आए हो, बहुत बड़ी बात है भाई। अब पापा देखत हे कि नहीं, तहू ल बता दे। जल्दी जल्दी कमेंट कर भाई, फिर पापा जी है जुड़े थे, जुड़े हैं हमन के साथ में। ओहू ल बता दे कैसे। मोहन कुमार, सब बने बने? सब बढ़िया है भैया, आप मन भी सब बने बने हव ना, कुशल मंगल हव ना? एकदम फाइन। सरिता वर्मा, हेलो दी एंड जीजू। हेलो। हेलो। सरिता वर्मा, खाना बना लिए दीदी? तो खाना बन चुके हवय, पर आज संडे भी हरे। तो संडे के दिन जाना तो फिर लेट में बनथे हमर यहाँ थोड़ा। हाँ। नेहा, का करत हव दीदी अउ जीजा? बस आप मन से गोठिया बर आ गए हैं हर संडे को, जैसे आप मन से गोठिया बर मौका मिलथे आप मन से, वैसे ही आज और फिर से आज संडे हरे तो फिर आ गए हैं। आ संगवारी हो, मोर संगवारी मन 20 झन जुड़ चुके हैं, पर लाइक ला मात्र चार झन करे हे। हाँ, तो संगवारी हो, आप मन जो भी संगवारी मन जुड़े हो, जल्दी जल्दी लाइक करो, ओकर से काबर कि ना, लाइक करथो ना तो मजा आथे स्ट्रीम करे मा। मोटिवेट मिलथे एकदम मस्त, ऐसे लगथे कि संगवारी मन हाँ हेवे पास में, अच्छा फील होथे। जुड़ गए हे, देखत हे हमन ला, अब गोठियाना चाहत हे, ऐसे लगथे, है ना? तो अपन फटाफट लाइक करो जल्दी जल्दी से। आज अब्बड़ सारा बात करही है। ऋषि देवांगन सीजी, बिरगांव आहूँ तब आप मन से जरूर मिलहूँ। बिल्कुल भाई, मिल सकथो। कोई हमरे यहाँ ऐसे नहीं। और ऐसे भी इंसान इंसाने से मिलही त काकर से मिलही? जानवर है, इंसान से तो नहीं मिले। अब मिलथे भी तो मिल सकथे। हाँ, मिलथे लेकिन कोई बोल नहीं सके। लेकिन हमन हा इंसान इंसान से मिल सकथे। बेचारा मन बेजुबान रथे। हमर में ऐसे टाइप के सिद्धांत नहीं है भाई, ते मत आ, ये मत आ, ऐसे टाइप के नहीं है बिल्कुल। हमन दूसरा ब्लॉगर जैसे सबसे अलग हवन। पौशमी साहू, हेलो दीदी। हेलो। हेलो। मोहन कुमार, आप मन कहाँ से हो? तो हमन बिरगांव, रायपुर से हन। प्रीत साहू, प्रीति हरे, प्रीति साहू, हेलो दीदी। हेलो। संगवारी हो, एक गलती ला थोड़ा सा इग्नोर कर दो। इग्नोर कर दो, काबर के गलती बहुत ज्यादा पड़थे। हो जाथे, एकाध एकाध दिन हो जाथे। अरे, गलती पढ़ के सुन के मोला तो बड़ हंसी आथे। अच्छा। अरे, मोरो से गलती होथे करके मैं पढ़ों नहीं। दोनों हम बराबर हरे। कैसे? हाँ ना। कैमरा थोड़ा ऐसे कर देते। हाँ, संगवारी हो, कैमरा जमाए में टाइम लग गया पूरा। हाँ, कोष्टा, कोष्टा आया है। कोष्टा आया है, कोष्टक। पापा अउ सब झन देखत हन आज। तो सबसे पहली पापा मम्मी ला प्रणाम। अउ आप मन ला बता देथंव संगवारी, जो कोष्टा हरे ना, एकर सारा हरे। तो मतलब एकर भाई। हाँ, तो मोर मम्मी पापा सब झन मिलके लाइव ला देखत हे। देखा का अपन मम्मी पापा ला प्रणाम बोलत हूँ। संडे है तो फिर आज सब झन साथ में बैठ के देखत हू मन ह। ससुर जी के छुट्टी होही। ससुर जी के छुट्टी नहीं, ससुर जी ड्यूटी से आए तो ससुर जी छुट्टी कब करथे तेला बता। कब वो छुट्टी ले हो? त पापा मन, मम्मी मन ला प्रणाम। हाँ। मोर पापा कभी छुट्टी नहीं ले, जानथस ना। ओह दिन भर गांव घूम के आ जी, तब ड्यूटी चल दी, इसने वाला हरे हो। सरकारी जॉब। पूछबे सरकारी जॉब करथे त प्राइवेट कर। सरकारी जॉब है भैया। ठस के जाथे कैसे? तो सरकारी जॉब से कम नहीं है। हेम कुमार सिन्हा, का सब्जी बनाए हस भैया भाभी, खाए बर आबो? तो करमत्ता भाजी बने हे, जे जेला पसंद है ओमन आ सकथो खाए के लिए। रितु साहू। के बाद में का सब्जी बने तेकर पता नहीं है। हाँ, अउ ओला मैं नहीं बनाऊँ, अगर बन भी जाई ता ओला मम्मी बनाथे अभी अभी। रितु साहू, हेलो दी, हेलो। हेलो। योगिता चंद्रवंशी, जय जोहार भैया भाभी, जय जोहार। तनु वर्मा व्लॉग, हेलो दीदी, हेलो। तो ये जो तनु वर्मा व्लॉग है, वो बहिनी के भी व्लॉग बहुत ही ज़्यादा अच्छा रथे, बहुत ही ज़्यादा इंटरेस्टिंग रथे। और वो भैया जो कॉमेडी करथे, वो बहुत ही ज़्यादा अच्छा लगथे हमन ला। तो बेस्ट ऑफ लक दीदी आप मन ला। सरिता वर्मा, क्या सब्जी बनाए हो दी? तो सब्जी करमत्ता भाजी हरे अभी तो फिलहाल। लोकेश साहू, शादी से आ गेव का? तो आप मन के भैया अच्छा गे रहिसे शादी म, मैं तो नहीं गे रहे हूँ। तो अभी जो भी वीडियो आथे संगवारी हो, तेला ये बेचारा हा शूट करके आहे, तो मैं ला बोले रहे हूँ कि तेन शूट करके आ करके। ब्लॉगिंग करे बर नहीं आवत, इसे मोर ज्यादा एक्सपीरियंस नहीं है। तेकरे कारण मैं बैक कैमरा से पूरा शूट करके ला दे हूँ, तहीं संभाल भैया ब्लॉग वॉइस दे लेबे करके। मोर से नहीं हो पावत इसे, तेकरे कारण मैं हा थोड़ा बहुत ऐसी नेंग वेंग के थोड़ा बहुत ला दे हूँ। और ये एकर बहुत जाए के इच्छा रहिस, लेकिन ये बेचारी ह नहीं जा पाइसे, एकर जानत हो आप मन प्रॉब्लम काबर नहीं जा पाइसे। हाँ, मैं जानत हो संगवारी हो, आप मन पूरा शादी के वीडियो में आप मन ह मोला ढूंढत हो कि कहाँ है रीना दीदी ह करके, ये भी बात पता है कि आप मन शादी के वीडियो में इंटरेस्टिंग नहीं लेवत हो, काबर कि ये नहीं है, एकर वॉइस नहीं है, एकर फेस वैल्यू नहीं है, तेकरे कारण, है ना? हाँ, मतलब मया दुलार बहुत कम मिलत हे आप मन के वाले वीडियो मन में। बहुत ज्यादा मजबूरी है, वो काबर कि ए नी गे रहिसे, तो मैं ऐसे शूट करके ला दे रहे हूँ। तो बेचारा, कोई बात नहीं, पहली बार शूट होथे ना संगवारी हो, कैमरा के आना है, मतलब कैमरा ला पास में ला के शूट करना, वो बहुत बड़ी बात होथे। तो बेचारा शूट करके लाए हेवे इतना मेहनत से, तो प्लीज अपन वो वीडियो में मया दुलार दो और वीडियो ला ज्यादा से ज्यादा देखो और शेयर करो एक दूसरे के पास, फैमिली मन के पास में। अभी आओ, है ना? बहुत अच्छा अच्छा रसम वीडियो आही। हाँ, वीडियो आने वाला है रसम, जो बहुत ही अच्छा अच्छा होए। हाँ, भले मैं नहीं दिखूं, पर रसम मन तो रही ना, जो एंजॉय होए वो तो रही ना, तो वीडियो पूरा देखे करो। जो कि हमर सीजी के रसम है। हाँ। और बहुत मजेदार रसम है, आप मन देखो बस वीडियो देख के बताओ कैसे लगिसे। हाँ। पौसमी साहू, क्या कर रहे हो दी और जीजू? क्या कर रहे हो आप? बस आप मन से गोठिया बर आहन, हर एक संडे को जैसे आथन। मोहन कुमार, महू हा देवांगन हूँ। सगा सगा हरन। हाव। है ना? हाव। मोहन कुमार, सारी बनाथों बोलत शायद का? साड़ी। तो मोहन कुमार जो भैया हवय, वो शायद बोलत हे कि मतलब कि साड़ी घर में बनाथों करके, है ना भैया? ऐसे हमारा देवांगन मन जो पहले बुने ना। कपड़ा बुने के कामे हरे, तो बहुत अच्छा रोजगार है अपन ह, बहुत अच्छा भाई। बहुत कम आदमी मन मिलथे कि ये वाले काम ला करथे, लेकिन आप मन करत हो, जान के बहुत ज्यादा खुशी मिलिसे। हाँ, योगिता चंद्रवंशी, महू आहू भैया भाभी आप लोग से मिले बर। बिल्कुल भाई, बिल्कुल, welcome to my home, बिल्कुल मिल सकत हो, कोई दिक्कत नहीं है। मोहन कुमार, मैं। पायल ठाकुर, हेलो दी, हेलो। विजय पटेल, हेलो दी, हेलो जी, हेलो भैया, जय जोहार। हेलो। पायल ठाकुर, दीदी हंसी मस्त हे। Thank you, धन्यवाद। हंसी तो फंसी। वाह जी, हाँ ना। तनु वर्मा व्लॉग, मोरो वीडियो ला देखथस कि नहीं दीदी? एक नंबर बनाथो दीदी आप मन ह वीडियो ला। मैं, मतलब, जब भी मोला, ऐसे तो मोला आप मन के जब वीडियो में आथा ना, तो थोड़ा से, मतलब, देख लेथा ना, अरे, पूरा अंत तक देखे के मन लगथे, इतना जबरदस्त रहिथे आप मन के कॉमेडी, आप मन के बोली, आप मन के बहुत अच्छा लगथे। बहुत ही अच्छा लगथे, बहुत अच्छा कंटेंट बनाथो आप मन ह, हाँ। बहुत अच्छा है। और मोला समय बहुत कम मिल पाथे बहिनी, तो फिर मतलब अगर जब भी टाइम मिल जाही ना, तो मैं एक बार जरूर चेक करता हूँ कि ये बहन के व्लॉग आहे कि नहीं आहे करके, काबर कि आप मन के व्लॉग में ना जो कॉमेडी छुपे रहथे ना, वो देख के मोला अच्छा लगथे। और साथ में यहू ल देखात हूँ मैं यहाँ। और भैया के बोली वाह वाह। बहुत अच्छा मजाक करथे भैया हा। काबिले तारीफ है भाई, बहुत अच्छा ही बहुत मजा आ जाथे आप मन के देवर और भाभी के जोड़ी ला देख के। बहुत अच्छा लगथे। बहुत अच्छा लगथे। और ऐसे ही आप मन हा आगे बढ़ो, है ना? काबर कि एक, मतलब, सीजी के ब्लॉग वाले मन आगे बढ़थे ना, जैसे कि बाहर के ब्लॉग वाले मन जैसे कि आगे बढ़े, वैसे सीजी के एक साथ मिलके अगर सब ब्लॉगर हम आगे बढ़बो ना, एक दूसरे के सपोर्ट करके, तो बहुत मजा आही। बाहर तक जाना चाहिए। हमरो मन के सब्सक्राइब जैसे बाहर वाले ब्लॉगर के रहिथे ना, वैसे टाइप के सबके, हम सीजी के सबके ब्लॉगर के रहना चाहिए, है ना? तभे तो हमन आगे बढ़बो। एक झन के आगे बढ़े से नहीं है, सब कोई आगे बढ़बो तब अच्छा लगही। तो आप मन के ब्लॉग बहुत बढ़िया है, बहुत ज्यादा अच्छा है। तब प्राउड फील होही कि हाँ, छत्तीसगढ़ के ब्लॉगर भी आगे बढ़ गए। हाँ। हाँ? ब्लॉगर मन में दम है। बहुत अच्छा बहिनी। और दीदी के स्माइल भी बहुत अच्छा लगथे मोला तो। लोकेश साहू, बाय दी। तो आज हमर भैया, हाँ, जितना जल्दी बाय काबर बोलत हे, वो नहीं समझ आइस मोला। अभी तो पूरा लाइव बाकी है भैया। रितु साहू, मैं आई थी बिरगांव, बट आपका घर का पता कोई नहीं बताया। हम लोग आपके घर के पास गए थे। आप लोग मतलब कि आप मन हमर घर के ही पास आए रहे हो, पर एक बात बता देथंव, यहाँ पे मोला रीना नाम से ना कोई नहीं जाने। मोला सिर्फ जानथे तो मोर मम्मी पापा के, मतलब कि मोर मायके नाम, मोर मायके में जो नाम मोर चलत रहिस हे, वो नाम से जानथे। तो रीना देवांगन के नाम से मोला यहाँ कोई नहीं। अब बहुत कुछ इंसान मन अब जाने बर लग गए हे, कार के वीडियो ला देख देख के। यूट्यूब के जरिए से। ऐसे नहीं जानत रहिस हे। भारती साहू, कैसे हो दी? तो बहुत बढ़िया हूँ बहिनी, अउ ते कैसे हस? पौसमी, आप दोनों कैसे हो? बहुत एकदम बढ़िया, आप मन बताओ कैसे हो? ये तो दिखते हे चकाचक, देख लो कैसे हे तेला, कैसे? यहू ह चकाचक दिखत हे, ऐसे। हाँ। प्रीति साहू, मैं देखथंव दीदी, तनु दी ला बोलत हे। हाँ, बहुत अच्छा बनाथे। बहुत अच्छा है। मोनिका साहू, हाय दी एंड जीजू, कैसे हो आप दोनों? एकदम बढ़िया, आप मन सुनाओ कैसे हो भाई? पापा पापा जी, हाय, हेलो। पापा पापा जी। नहीं, मतलब ओकर आईडी हरे। बढ़िया नाम रखे भाई, अपन पापा पापा जी। तृप्ति कश्यप, हाय दी, हेलो। लगथे भैया ला पापा, भैया या दीदी जो भी रहे, पापा से अब्बड़ प्यार हे लगथे। खासकर ना एक बेटी मन ला बहुत प्यार होथे अपन पापा से, पता है? अपन कमेंट करके बताओ, लड़की हरो या लड़का, मतलब गर्ल्स या बॉय। दुर्गा यादव, हाय दी एंड जीजू, हाय। हेलो। दुर्गा यादव, कैसे हो दीदी, जीजू और आप? बहुत बढ़िया है ना उमन हा। एकदम मस्त महू हूँ। और आप मन कैसे हो, आप मन बताओ कमेंट करके। हाँ, और ऊपर हमर दुर्गा बहिनी बहुत दिन के बाद ऐसे लगिस हे मोला, अगले संडे नहीं आ रहिस ऐसे लगे। पेपर दिलाए के समय तो पेपर दिलावा। नहीं पढ़ूं के रहिस शायद तक वो हुआ। ऐसे का? हाँ। घर वर में काम रहिस हे, शादी अभी शादी भी रहिस हे। शादी एंजॉय करत हे सही। हाँ। और बहुत से काम है, जे काम तो अनगिनत रहिथे। बिल्कुल। तृप्ति कश्यप, कैसे हैं आप? बहुत बढ़िया, आप मन कैसे हो? पापा जी, हाय दी एंड जीजू, हेलो। हेलो। आदित्य फिटनेस सीरियस, आपके पति हैं अरकरहा सुंदर हे। ये आदि हरे। मेला बिहाव करना है। मेला बिहाव साथ आप। हाँ, बिहाव करना है, ओकर साथ आप डिवोर्स दे दो ओला। इम्पॉसिबल है। आप मन कहाँ भैया? का नाम है? आदित्य। अभी हमर भैया जी के कौन से आने वाले हैं? KGF chapter 3। वो यही का। भैया के भी यूट्यूब बनाने वाला है, आप मन ह मया दुलार जरूर दो संगवारी हो, देख ले रहो सुन ना, कमेंट भी करे हे, आपके पति ह अरकरहा सुंदर हे, मोला बिहाव करना हे ओकर साथ, अउ डिवोर्स दे दे। ते टूरा हो के टूरा सन का करे शादी करही ये ह? कोई बात नहीं भाई, भाई कर लेबो हमन शादी, एला भगा देबो। वाह, मैं अगर भाई ते बिहाव कर लेबे एकर संग, तो एकर से लड़ाई कैसे करूँ मैं, बता तो। अच्छा बोलत हस। नहीं छोड़े भाई, ये पीछा नहीं छोड़े, चुड़ैल की तरह रही है। विक्रम बेताल। आस्था यादव, क्या कर रहे हो दी एंड जीजू? तो कुछ नहीं, अपन से बात करे के लिए आए हूँ संगवारी हो। और लाइक बहुत कम करते हुए 44 झन संगवारी मन जुड़ चुके हैं, पर मात्र 18 झन ला करे हैं। तो जल्दी लाइक के बटन दबाओ, लाइक बिल्कुल फ्री है भाई, एकदम फ्री में होथे, बिल्कुल फ्री है। कोनो पैसा नहीं लगे। काबर कि ना आप मन लाइक करथो तो बहुत अच्छा लगथे, ऐसे लगथे कि वाकई में मोटिवेट मिलत हे हमन ला आगे, मतलब देखत हे हमर संगवारी मन, ऐसे लगथे ना, तो लाइक ला करो। डमरू, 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 जय जोहार, जय जोहार। जय जोहार भैया। ए दहू छूट गई। गायत्री कुमारी विश्वकर्मा, हाय दी एंड जीजू, कैसे हो? तो बहुत बढ़िया हूँ बहिनी, ते कैसे हस, तहू ल कमेंट करके बता। भारती साहू, नहीं, दिव्या, हाय दी, हेलो। हेलो। भारती साहू, मैं भी ठीक हूँ दीदी। बहुत बढ़िया। पौसमी साहू, क्या सब्जी बनाए हो दीदी? तो करमत्ता भाजी। रेशमी सीजी, ऋषि देवांगन सीजी, वैसे भैया अउ भाभी आप दोनों कहाँ तक पढ़ाई करे हो जी? तो ए पढ़ाई के बारे में इसे तो मैं वीडियो बना चुके हूँ, बता डले हूँ, पर फिर से बता देथन कि मैं ह पढ़े हूँ, 12वीं तक पढ़े हूँ, और ये ह, हाँ। एकरा से पूछो आप मन। बता ना। मोर फाइनल तक हो हे बीए में। और आप मन ह अउ क्वेश्चन के आंसर जानना हे संगवारी हो, तो फिर क्वेश्चन आंसर सीरीज बने हे, ओला वॉच करो, आप मन ला हर एक क्वेश्चन के जवाब आप मन ला मिल जाही। अउ कोई कोई संगवारी मन पूछथे ना कि लव मैरिज हरे कि अरेंज मैरिज हरे करके, उहू आप मन ला पता चल जाही। बस वीडियो ला थोड़ा स्क्रॉल डाउन करके ओमन पीछे से देखे करो, वही पता चल जाही। ये वाले भी क्वेश्चन के आंसर रहिसे पढ़ाई वाले हा। हाँ। लेकिन ओमा अउ सारा, बहुत सारा क्वेश्चन हमर लाइफ से जुड़े वाले क्वेश्चन हेबे। आप मन एक बार देखो जरूर, पीछे वाले वीडियो हेबे, हाँ। जो पुराना वीडियो है हमर। हाँ। संजना भौशर्य, हाय दी एंड भौशर्य, हाय दी एंड जीजू। हेलो। हेलो। दुर्गा यादव, मैं भी ठीक हूँ दीदी, बहुत बढ़िया। योगी वर्मा, हाय, हेलो। संजना, जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। योगी वर्मा, क्या कर रहे हो? तो बस आप लोग से बात करे बर आ हन हमन हा। योगी वर्मा, खाना बना लिए? तो हाँ बहिनी, खाना बन चुके हवय। गायत्री कुमारी विश्वकर्मा, और दी क्या सब्जी बनाए हो? तो पता चल गिस होही बहिनी, अब इच्छे बता होता है ना। दुर्गा यादव, बिजी थी दीदी, इसलिए लाइव नहीं आई थी। अगले संडे को मैं, अच्छा, पर अगले संडे के अपन अगर लाइव आते ना, तो आप मन है ना दिलीप भैया से भी मिल पाते हो। डबल मजा आती। रोशनी दी, दिलीप भैया, बहुत मजा आत रहिस ओ दिन। दो ब्लॉगर मन हा एक साथ करे रहिन। हाँ। वो भी छत्तीसगढ़ के सबसे बड़े बेस्ट ब्लॉगर हो। यूट्यूबर हरे, ब्लॉगर नो हरे, यूट्यूबर हरे। हाँ। करके भैया हा ना ब्लाउज से रिलेटेड वीडियो बनाथे और दीदी हेबे तेन हा ब्लॉग बनाथे। अच्छा तो संगवारी हो, अगर आप मन नहीं जानत हो, अतना झन संगवारी मन हा, मतलब कि 44, 47 झन संगवारी मन जुड़े हे लाइव मा, तो नहीं जानत हो कि अगर मोर सिलाई चैनल आ चुके हे और जे संगवारी मन हा सिलाई सीखे मा अपन इंटरेस्टेड रखत हो, है ना, और सिलाई सीखना चाहत हो आप मन हा, तो मोर चैनल ला फटाक से सब्सक्राइब करो। रीना फैशंस के नाम से ही ओमा आप मन ला एक एक ठन चीज सिले बर, जाने बर, बहुत सी चीज आप मन ला मिले बर ही। अभी तो स्टार्टिंग ही हरे, अभी ज्यादा कुछ वीडियो नहीं डले, तब वो 10-12 तो वीडियो डल गे होही ना। हाँ। 10-12 वीडियो डल चुके हवय, जेमा प्रिंसेस कट भी आ चुके हे और सिंपल से हमर जो कटोरी ब्लाउज सिलथन वो भी आ चुके हे। और अभी जो कोमड़ी ब्लाउज डिजाइन वाले जो स्लीव चलत हे, यहाँ पे पफ जैसे रथे, वो वाले भी आ चुके हैं। अभी जो भी नया पैटर्न आवत हे, ओला मैं तुरंत बतात जात हूँ। तो जे संगवारी मन नहीं सीखे, फटाक फटाक से सीखो जाके देख के, ठीक है। और सब्सक्राइब करो और ज्यादा से ज्यादा वीडियो ला शेयर करो, काबर कि वो मोर नवा चैनल हरे, सपोर्ट के जरूरत है आप मन के तो ओमा। संगवारी हो, आप मन हा वो वाले चैनल में आप मन देखो पहले जाके, और का कमी है एला हाँ, ओला भी बताओ। आप मन कमेंट करके बताओ। आप मन जब तक नहीं बताओ तब तक वो चैनल में का कमी है, मतलब का प्रॉब्लम है, वही और पता नहीं कैसे चले। टाइप के है, अच्छा है या बुरा है, ये मतलब हमन ला आप मन बताहू ना, तभे पता लग सकथे। हाँ। तो एक बार जाके वॉच करो आप मन हा, और अच्छा लगे सब्सक्राइब कर लो भाई, मैं सब्सक्राइब करे बर नहीं बोलत हूँ। और हाँ, लाइक कमेंट कर दो जरूर। अउ एला एकर कारण बोलत हन संगवारी हो, कारण कि मैं फर्स्ट बार कोई मतलब एक्सप्लेन करत हूँ चीज ला। अभी तक मैं यहाँ कोई भी चीज मतलब बताए नहीं हूँ कि ऐसे काटना है, ऐसे फीटना है करके। मैं फर्स्ट बार करत हूँ, सीख जूहूँ। बढ़ी एकर, अगर आप मन ह सपोर्ट करहू त धीरे धीरे और एक्सपीरियंस हाँ, मतलब कमी ला बता जाहू ता। और आप मन के बीच में एक से एक डिजाइन लाही, और एकर पास डिजाइन की कमी नहीं है। बहुत सारा डिजाइन है, ये कहीं से कहीं जुगाड़ करके ला ही लिए। बिल्कुल, आप मन के लिए नया से डिजाइन में लाए के कोशिश करूँ, है ना? तो एकर मन से भैया सपोर्ट करू चैनल में। आप मन के राज के बात बतावत हूँ, एकर बड़े बड़े ब्लाउज वाले डिजाइनर मन जुड़े हुए हैं एकर से। वाह जी। का वाला वो शुरुआत हरे, सिर्फ अभी इसने डाले हैं वीडियो ला, आगे बहुत सारे डिजाइन देखे बर मिल सकत है अपन ला। विवेक साहू, हेलो भैया अउ भाभी, जय जोहार। जय जोहार। जय जोहार भाई। कैसे हो भाई, बताओ अपन कमेंट करके। अभी तो भाई दिखबे नहीं करत हे, ओकर रिजल्ट म कतना परसेंट आए हे, ओहू ला नहीं बताए थे। गायब हो गए हे। हाँ। मुकेश राम, हाय दीदी, कैसे हो? बहुत बढ़िया हन भैया। रितु साहू, आप मन के स्माइल बहुत अच्छा लगथे, मैं हमेशा आप मन के वीडियो देखथों अउ आप मन के जोड़ी भी बहुत अच्छा लगथे। बहुत बहुत धन्यवाद बहिनी। जो हमन के जोड़ी ला अउ स्माइल ला, दोनों चीज ला पसंद करथो आप मन ह, बहुत बहुत धन्यवाद। अंजलि कुमारी, तोर कितना मन चलत हे? तो ये अभी ब्लॉक हे फिलहाल, कितना मन चलत हे ते ह एला नहीं बता सकन संगवारी हो, माफी दो, काबर कि कुछ चीज हे जो करे बर पड़थे, है ना? हमला घर से परमिशन नहीं है ये सब चीज बताए के, तो फिर हम वो भी चीज के परमिशन नहीं रहिस हे बताए के, पर हमन हा बता ले हन, है ना? पर एकर लिए नहीं हो सकत हे। दिव्या, क्यूट कपल, thank you. खैर, आप मन ह इतना जान लेव कि है प्रेगनेंसी, तो फिर आवेच करही। इतना ही बहुत है। आगे अगर, मतलब, देखत रहू ना वीडियो में, वो पता चल जही। तो ये वाले अपडेट के, ये वाले सवाल के जवाब आप मन ल दे जाही जरूर। आगे पता चल जही। अभी असमर्थ हमन देबे। हाँ। ये क्वेश्चन के आंसर ना। पुष्कर वर्मा, हाय दी, हेलो। दुर्गा यादव, दीदी मोला भी व्लॉग बनाए के मन होथे बोलत हे। तो बिल्कुल बना बहिनी, ओमा का हे? दिक्कत नहीं है। बहुत अच्छा है, बना। एमा का है, बस मोबाइल पकड़ना है और बोलना है, "जय जोहार संगवारी हो", और पूरा दिन भर के जो अपन डेली रूटीन है, ओला दिखाना है। हो गे, बन गे व्लॉग। आखिरी में एडिटिंग करना है, अपलोड कर देना है, बाकी भगवान के मर्जी और छोड़ देना है। संगवारी मन के सपोर्ट रही, हमर तो बिल्कुल सपोर्ट रही आप मन ला। तो आप मन जल्दी शुरुआत करो, इंतजार है आप मन के व्लॉग के। आस्था यादव, खाना बना लिए दी? तो बिल्कुल खाना बना ले हूँ बहिनी। अउ आप मन यहाँ का सब्जी बने, ओला बताओ। आदित्य फिटनेस, यस, KGF chapter 30 ला रहा हूँ, वेट करो। अरे बाप रे, 3 नहीं, सीधा 30। खतरनाक है भाई। ऑल the best भाई, तो 30 लाए बर। तो फुल एक्शन, मतलब जमीन में पाँव रहिबे नहीं कर, सीधा आसमान में ही रही लगत हे। ओ ना, बाकी अउ जो 27 रही ना, ओला हीरो हा लाही, असली हीरो हा। एला ताने हे लात हे पूरा लास्ट के, समझेस? और 3 नहीं भैया, 30 लाने वाला है। हाँ। ऑल the best भाई। All the best. Gayatri कुमारी, ऐसे हीरोइन कौन रही, तेला त बता दे मोला। हमला त पता है कौन हीरोइन रही, बताए के जरूरत नहीं है। ना मत खोली, जाबे नांदगांव बता दी तोला। गायत्री कुमारी विश्वकर्मा, ठीक हूँ दीदी। प्रीति साहू, मैं सब वीडियो ला देखथौं दीदी। बहुत बहुत धन्यवाद बहिनी, और वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर भी करे कर, है ना? अच्छा लगथे त आप मन शेयर जरूर करे करो, एकर मन से सपोर्ट मिलही हमन ला। हाँ। आशा रवि साहू, सीजी व्लॉग, बिरगांव में कहाँ पास रहिथव? तो बिरगांव में हमन नगर निगम के आसपास में रथन। रिया देवांगन, हेलो, हेलो। और अधिक कांटेक्ट करना है ना संगवारी हो, तो अपन इंस्टाग्राम में मैसेज कर सकत हो, ओकर आप मन ला रिप्लाई जरूर मिल जाही। और रीना देवांगन नाम से ही एकर इंस्टाग्राम आईडी हेबे, त वहाँ आप मन फॉलो करो और वहाँ रील्स वीडियो देखे मिलही। आप मन क्वेश्चन भी कर सकत हो, वहाँ क्वेश्चन के आप मन ला जवाब मिल जाही। काबर के कई ठो क्वेश्चन ऐसे रहिथे कि हम पब्लिक के सामने क्वेश्चन के जवाब नहीं दे सकन, तो अपन ओमा जाके पर्सनल चैटिंग कर सकत हो। रिया देवांगन, हेलो, हाय। राधिका साहू, जय जोहार दीदी और जीजा, जय जोहार। सुरेश बघेल, हाय रीना बहिनी, हेलो दीदी। प्रीति पांडे, नाइस कपल, thank you. Suresh, कैसे हो रीना बहिनी? बहुत बढ़िया हो दीदी, आप मन कैसे हो? रितु सेन, हाय दी। हेलो। हेलो। सनत देवांगन, हाय, हेलो। हीना, हेलो दी एंड जीजू, हेलो। हेलो। दुर्गा यादव, मैं भी करती हूँ दीदी सिलाई। हाँ, तो बहिनी ते सिलाई करथस, अउ मतलब वीडियो ला भी देखथस, एक दो बार ऐसी कमेंट करे हस, मैं देखे हूँ तोर कमेंट ला, तो वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर भी करे कर, है ना, और थोड़ा बहुत सपोर्ट, मया दुलार बनाए रखबे तहूँ, हाँ। करके एकर आप मन के सपोर्ट के सबसे ज्यादा जरूरी है एला। एला काबर कि न्यू ना चैनल में सपोर्ट के बहुत जरूरत पड़थे। जरूरत रहिथे। और शेयर एकर कारण करे बर बोलत हूँ, काबर कि जे बहिनी मन ना मतलब कि सिलाई सीखना चाहथे अउ जबरन पैसा दे के सीखथे, है ना? मैं नहीं बोलत हूँ कि पैसा दे के मत सीख, बाहर में जाके करके। इतना बड़ा तो वो नो हरस, ते वो नहीं बोलत हूँ। डिजाइन बता सकत है, हाँ, मैं मानत हूँ, मैं बता सकत हूँ छोटे मोटे, पर मतलब कि जैसे कि अदर में पैसा दे के सीखत है ना, तो कहा यूट्यूब में भी अच्छा से देखी ना, तो ओमन आराम से घर में ही बैठ के सीख सकथे, बहुत है ना? ऐसे वीडियो तो पैसा बच जाही ना भाई, वो चीज मैं बोलना चाहत हूँ। दुर्गा, अच्छा, रितु सेन, love you the. Thank you. Question message reply करना टू करके। Love you too. Love you too बहिनी। शर्माथे पगली ह पूरा। अरे गर्ल्स, अरे गर्ल्स। अरे कोस्टा मैसेज ला काट दिस गा, काबर कि ओकर मैसेज के रिप्लाई नहीं होइस तेकरे कारण। काबर कि अब्बड़ देरी हो गया, देरी हो गई रिप्लाई करे में। हाँ, हो ना, नहीं तो गुपचुप खाए बर जाए बर लेट होत होही, तेकर कारण हरे। कल पूछे त बोलथे नहीं, कांटा गड़ गे, तेकर कारण छोड़ दे हूँ अभी बोलथे। व्लॉग विथ रोशनी, हेलो रीना बहन एंड विक्की जी। सबसे पहली दीदी ला प्रणाम और जीजू ला भी प्रणाम, है ना? मोरो तरफ से प्रणाम। लोकेश्वरी देवांगन, हाय दीदी, मैं आपके हर वीडियो ला देखथूँ और बहुत अच्छा लगथे। बहुत बहुत धन्यवाद बहिनी, अइसने मया दुलार बनाए रखबे। प्रीतम कुमार, हाय दी, आज मोर बर्थडे हरे। हैप्पी बर्थडे बहिनी, और माता रानी आप मन के हर खुशी, हर मनोकामना मन ला पूर्ण करय और हर चीज में तोला सक्सेस मिले, जो ते चाहस माता रानी हर वो काम ला पूरा करय। कैसे जी? मोरो तरफ से जन्मदिन के गाड़ा गाड़ा बधाई आप मन ला। हाँ। प्रिया योगी सीजी और सबो संगवारी मन ला अपील करत हूँ कि आप मन भी बहिनी के जब बर्थडे ला विश करो आप मन ह। सब झन, हाँ। तो ये कमेंट करो हैप्पी बर्थडे करके। हाँ, काबर कि जो बर्थडे रथे ना, वो इंसान ला इतना खुशी रथे ना वो दिन का, आज ओकरे दिन है, ये मोला लगथे भाई, मैं अपन ला बतात, मैं बहुत खुश रथों वो दिन। बहुत बड़े दिन रथे वो दिन। भले हमर उमर घटत हे, पता है, घटथे, बढ़े नहीं, घटत रथे एती, पर हमन खुशी होत हन। सेलिब्रेशन। हाँ। प्रिया योगी सीजी व्लॉग, हाय दी। हेलो। हेलो। लीलेश भैया भी हमर मैसेज काट दिस हे। थोड़ा टाइम हो जाथे बहिनी हो, पढ़े में, मतलब मैसेज ला एक्सेप्ट करे में, तो थोड़ा से वेट करे करो, है ना। दुर्गा यादव, मैं तो देखती हूँ दीदी आपके सिलाई वाला चैनल को। हाँ बिल्कुल, हाँ देखथस ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद और शेयर भी कर दे कर। हाँ, सनत देवांगन, हाय दी, मैं भावना देवांगन। अच्छा, भावना नाम से होही। व्लॉग विथ रोशनी, क्यूट लग रहे हो। Thank you दीदी। बहुत बहुत धन्यवाद और माफी दो, आज और आप मन के लाइव ला ज्वाइन नहीं कर पाहन, आज और हम दोनों कोई है। हाँ, काबर कि ना थोड़ा लेट हो गइस हे। हाँ, ओकर कारण से। आशा रवि साहू, रिप्लाई नहीं देत हस तो भैया मैं ऐसे तो सबके रिप्लाई मन ला देत हूँ, पर अगर भूल चूक से अगर छूट गए होही तो माफी दो, एक बार और मैसेज कर दो, है ना? देरी से देवत हे, लेकिन धीरे धीरे लाइन से देवत हे, सबके मैसेज के रिप्लाई करत हे। हाँ, तो प्लीज अपन मैसेज बस मत काटो, रहन दे रहा, मैं पढ़ के लाइन से बता, अगर भूल चूक से एकाध छूट जाए तो फिर से मैसेज कर दो, है ना? प्रिया योगी सीजी व्लॉग, हाय दी। हेलो। लीलेश चौधरी, क्या सब्जी दी? तो सब्जी करमत्ता भाजी। दिव्या, मैं भी थोड़ा थोड़ा सीख गई हूँ दी, मैं देखती हूँ दी आपका व्लॉग। बहुत बढ़िया। रिया देवांगन, हेलो मामी। हेलो। हेलो। आप मन कहाँ से हो? मामी बोलते थे मोर तरफ से देखे। नहीं तो मामी। कौन मामी हरे, मतलब कौन भांची हरे करके। हाँ। मोनिका साहू, दीदी आप बिरगांव की? अच्छा, ये भांची ना नांदगांव से भांची हरे शायद, वो हमर दीदी हेबे ना। हाँ। वो वाले। हाँ। हाँ, वही वाले। जो मन मैसेज करथे। हाँ। है ना? मोनिका साहू, दी आप बिरगांव की उत्तरा साहू को जानती हो क्या? वो मेरी मासी है। तो हाँ, ओला मैं जानता हूँ मैं, हाँ, है ना, मोरे मोहल्ला के हरे, मतलब मायके साइड के हरे ओहा। एक एक गली के हरे। हाँ। कोस्टा, हमर यहाँ तो चिकन बने हे। ए दादा, पर तोर बहिनी अभी तो खाए नहीं चिकन, यहू छोड़ दे हवे। दीपिका पटेल, हाय दी एंड जीजू। हेलो। लता बंजारे, का सब्जी बनाई हो? करमत्ता भाजी। लता बंजारे, जय जोहार, जय छत्तीसगढ़ भैया भाभी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ भैया। छत्तीसगढ़। मिक्सी बजा था, कुछ नहीं बजा। मैं कैसे काटी रोए बर लग का। आस्था यादव, तोर व्लॉग मस्त रहिथे दी, बहुत बहुत धन्यवाद। तो आप मन ला पसंद आथे व्लॉग तो ज्यादा से ज्यादा शेयर करे करो। एक शेयर आप मन के बहुत ज्यादा सपोर्ट मिलथे। लोकेश्वरी देवांगन, मैं आपको रीवा गहन में देखे हूँ दीदी, लेकिन व्लॉग बनाथे करके पता नहीं रहिसे। तो कोई बात नहीं, रीवा गहन नेक्स्ट टाइम जाहूँ तो फिर। पर आप मन ह रीवा गहन में रहिथो कहाँ पे, ओला तो बताओ। रीवा गहन नानी के गांव हरे। वो नहीं बोलत हों, रीवा घर नानी के गाँव में महूँ जानत हों, मतलब वो रीवा घर में कते करा रथे, इसे पूछत हों, है ना? तो रीवा घर में अपन कहाँ पास रथो, ओला कमेंट करके बताओ। यहाँ जानत भी होही नानी के घर कौन सा हरे करके। हाँ, अपन मोर नानी के घर ला जानथो या नहीं जानो, ओला बताओ, है ना? काबर कि अगर पहुँच जाहूँ ना, तो आप मन मिले बर आहू वहाँ, काबर कि मैं तो खोज नहीं सकों वहाँ पे, काबर कि बहुत कम जात हों ना। विवेक साहू, सब ठीक है, रिजल्ट नहीं लाया हूँ मैं स्कूल। तो ये तो 10th ना, 12th में रहिस ना विवेक? हाँ। तो काबर नहीं लास भाई रिजल्ट ला? अच्छा, रिजल्ट नहीं लाए होबे, पर ऑनलाइन तो पता चल गे होही ना, तो कतना परसेंट बने हे ओला बता ना। नेहा, व्लॉग कब आएगा दी? मिठाई खाए के डर में टूरा हा रिजल्ट नहीं ला है। तो आज कुछ कारण की वजह से व्लॉग नहीं आ पाइस हे, तो कल व्लॉग फिर से आ जाही, है ना? कल बहुत मजेदार आने वाला है व्लॉग ह। व्लॉग वाकई में एक दिन छोड़ के एक दिन फिर डालत हे, मजा नहीं आवत मोला तो। पर का करबे संगवारी आप मन ला भी मजा नहीं आते, मोला पता है। काबर कि वेट करथो, नहीं आ पाए दिन भर, ओकर लिए माफी दो, पर कुछ कारण की वजह से ही नहीं आ पाए। इसे हमन फ्री रहथन ना तो तुरंत डाल देथन वीडियो ला, है ना? ईश्वर देवांगन, महू देखा तो अब भी तुहर वीडियो ला, मोरो तरफ से सब्सक्राइब करव। आप मन भी वीडियो बनाथव भैया? महू देखा तो अब भी तुहर वीडियो ला मोर अभी सब्सक्राइब करे। अभी करे हे शायद तक सब्सक्राइब वो, हाँ। अब ईश्वर भाई, आप मन कहाँ से, ढुंढेरा से हो का? आप मन बताओ तो कमेंट शायद ढुंढेरा से ही लगथे मोला। शायद तक ढुंढेरा से ही हो आप मन ह, मोर ढुंढेरा नहीं जी, ढुंढेरा। ढुंढेरा बोला था, हाँ। ढुंढेरा, ढुंढेरा नहीं बोला था। ढुंढेरा, ढुंढेरा हो जाए। तोरन शर्मा, हेलो दी, हेलो। प्रिया योगी सीजी व्लॉग, आप लोग बहुत मस्त हो दी एंड जीजू, बहुत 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 धन्यवाद जो आप मन हमन ला पसंद करथो। आस्था, कहाँ मोर आँखी? आस्था रवि साहू सीजी व्लॉग, मोहल्ला के का नाम से पूछूं त जानही। तो अभी एला मैं हा क्लियर नहीं बतात हूँ भैया मोहल्ला ला। अगर आप मन हा इंस्टा में जाके फॉलो कर सकत हो, अगर कुछ ज़्यादा होही तो फिर वहाँ पे मैं आप मन से बात कर सकत हूँ। आप मन इंस्टा में कमेंट करो, आप मन के रिप्लाई जरूर दीही। आप मन नहीं, कमेंट नहीं, मतलब मैसेज करो। हाँ, काबर कि एमा मैं हा नहीं बता पाऊँ मैं हा। अउ जल्दी जल्दी से जुड़ा संगवारी हो, कहाँ कहाँ चले गए सब, खाना पीना खाए बर चले गए तैसे लागत हे। आस्था यादव, दी और जीजू आप लोग बहुत क्यूट हो। बहुत बहुत धन्यवाद। सीजी के शिवेंद्रा, राम राम, जय जोहार। राम राम भैया। दिव्या, मैं यूट्यूब से सीखी हूँ दी सिलाई, बहुत अच्छा बहिनी। ऐसे यूट्यूब में बहुत अच्छा अच्छा वीडियो है भाई, बाकी क्रिएटर मन के भी। हाँ। और आप मन ला पूरा ही सिखा सकत है, बहुत सारा मतलब वीडियो। मोरे वीडियो में सीखे बर मिली, ऐसे बात नहीं है, सबके वीडियो में मिली है ना। खिलेश देवांगन, जय जोहार, जय जोहार। विवेक साहू, happy birthday to you, thank you. वो भैया की तरफ से मैं बोलत हूँ। खिलेश देवांगन सीजी, सब बने बने दीदी, सब बने बने भैया। दुर्गा यादव, happy birthday, God bless you. Durga Yadav, हव दीदी, welcome दीदी। आस्था, हम लोग रायपुर घूमे से हैं दी, घुमा से हैं। घुमा। अच्छा, प्रवीण देवांगन, हैप्पी बर्थडे टू you. CG के शिवेंद्रा, जय जोहार, जय जोहार। रवि देवांगन, हाँ मामी, मैं राजनांदगांव से हूँ। अच्छा, देव किशन देवांगन, हाय, हेलो। दुर्गा यादव, बंजारी मंदिर कब जाओगे दीदी आप मन घूमने? तो बंजारी मंदिर तो हमन तो जाते रहिथन। जाते रहिथन, पर अभी अभी नहीं जावत हन। अभी मैं कब गे हूँ, लगभग एक महीना हो गया होही, है ना? अभी बाहर ज्यादा है, घूम नहीं जावत हूँ। हाँ। चित्रेखा साहू, हाय दी, हेलो। हेलो। मोनिशा बंजारे, हाय दी, हेलो। हेलो। सीजी के शिवेंद्रा, सब बने बने दीदी, सब बने बने बहिना, आप मन बहिनी, सुनाओ, कैसे हो? भैया जो भी हो। प्रिया योगी सीजी व्लॉग, आप लोग बहुत मस्त बनाते हो, बहुत बहुत धन्यवाद बहिनी। देवलक्ष्मी वर्मा, हाय दी, गुड इवनिंग। हेलो, दरवाजा बंद करबे का? स्मेलिंग आत हे एकदम। सीजी के शिवेंद्रा, राम राम, राम राम। विवेक साहू, और अरे बाप रे, मैं क्लास 8th में था, गांव गया था, इसलिए नहीं लाया हूँ रिजल्ट को। 10th 12th class में नहीं हूँ मैं। 8th class में? एट्थ क्लास में भी भाई, वो झूठ थोड़ी बोली हुआ। एट्थ क्लास में ही? यस, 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 वही होही ना, सही होही। अरे। तब भैया एला पता नहीं रहिस एला कि कतना क्लास में, करके एला और शॉक हो गए। वो का नाम है, नंदू, नंदू कौन से क्लास में? जल्दी से कमेंट करके बताओ। मोनिषा बंजारे, दी 24 तारीख के मोर बर्थडे हे, विश करबे? तो बहिनी, अगर भूल चूक हो जही, मैं हा भुला करे की कोशिश जरूर करही और माना जाए नहीं पर व्लॉग में आप मन ह मत सोचू कि दीदी ह व्लॉग में करही, काबर कि बहिनी व्लॉग का है ना, कभी भी डल सकत है, मतलब कि आज बना तो कभी 15 दिन बाद भी डल जाथे व्लॉग, ऐसे टाइप होथे है ना। तो जैसे आज शूट होए ना, हाँ। तो यह 2 दिन के बाद में डलही, फिर आप मन के बर्थडे है 2 दिन के बाद में होही। हाँ। तो आप मन भी बेकार लगी इंतजार करत रहो कि ये दिन है, मोर दीदी ल बोले हूँ बर्थडे विश करे बर, और नहीं कर तो करे होही करके देखू, तो आप मन फिर से निराशा होही। हाँ। एकले अच्छा हमन ह ऐसी कमेंट में कर देबो। कमेंट में या फिर और ये व्लॉग अगर मतलब डालने ला रहिबो ना, अगर हमन पता रही दूसरा दिन डालना है करके, तो ओमा जरूर आप मन ला विश कर देबो। हाँ। पूरा कोशिश रही आप मन के। हाँ, अगर मान लो कि अगर नहीं भी कर पात हो ना मैं 24 तारीख के, तो मोर दुआ आप मन के साथ में हवय, ओला हमेशा याद रखू। हमेशा मैं हा आप मन के विश ही मांगू कि मोर संगवारी मन हमेशा खुश रहे, ओकर मनोकामना मन सब पूर्ण होय करके, है ना? तो ये मत सोचू कि दीदी हा माता रानी की कृपा आपके ऊपर, आपके परिवार के ऊपर सदैव बने रहे। हाँ। हमेशा बने रहे। हरिंद्र कुमार, हेलो, हाय। सीजी के शिवेंद्र, अउ का हाल चाल हे दीदी? सब बने बने हवन। अउ आप मन कैसे हव? ईश्वर देवांगन, महू ला तो याद भी करथा बोलत हे। हाँ भैया, बिल्कुल। झमेश्वरी, हाय दी भैया। हेलो। प्रिया योगी सीजी व्लॉग, मेरा 10th में 92.30.3, मतलब कि 33। पूरा मतलब एक नंबर, बहुत ही अच्छा, बहुत ही अच्छा परसेंट आए, तो मिठाई खिलाए तो बनथे। ऐसी लाइफ में आप मन खूब आगे बढ़ो और हर एक साल, अभी 93 आहे, है ना? तो आप मन 100 में 100 लाओ। 12th के लिए और अच्छा मेहनत, है ना, ताकि जो 92 क्रॉस करे हो, वो लोग। लेकिन ये भी बहुत अच्छा रिजल्ट है, बहुत अच्छा है। आप मन मेहनत करे हो तो मिठाई तो बनथे बहिनी, इतना अच्छा परसेंट है तो। जल्दी जल्दी पार्टी देवो और। मंजूलता कुर्रे, हाय दी अउ भैया। हेलो। आदित्य फिटनेस भाई, एक चीज ये बता कि अगर वीडियो में कोई मूवी का सॉन्ग ऐड करना बनते हैं तो वो व्यू काउंट होता है या नहीं? तो बिल्कुल व्यू काउंट होही भाई, पर लेकिन कॉपीराइट क्लेम आ जी भाई ओमा। कोई मतलब नहीं है। भविष्य में मान लीजिए अभी मोनेटाइजेशन नहीं आप मन के वीडियो हा, लेकिन भविष्य में मोनेटाइजेशन होही और व्यू आही तो कॉपीराइट क्लेम के कारण आप मन लोग का अर्निंग नहीं हो पाही। तो अर्निंग पूरा लॉस। तो ज़्यादा से ज़्यादा आप मन कोशिश करो कि आप मन मूवी या कोई भी प्राइवेट सॉन्ग ला आप मन मत डालो, जो नो कॉपीराइट सॉन्ग है ना, ओला यूज करो आप मन वीडियो के कंटेंट में, तो वो ज़्यादा बेहतर रही आप मन के लिए। हाँ, तो बिल्कुल भी मत डालू मूवी के सॉन्ग, है ना? डाल सकत हो शुरुआत ही। हाँ, ये भी बात बता देता हूँ, अगर 10 सेकंड से ऊपर होइस ना, तब तो कॉपीराइट क्लेम दिही। हाँ, मतलब 10 सेकंड से नीचे तो नहीं मिले। खुद बोलथे, मतलब कि डाल सकत हो। और 10 सेकंड से 11 सेकंड हो ये भाई, तब पूरा वीडियो में पूरा कॉपीराइट क्लेम आ जाथे। कोई मतलब नहीं होय। मैं हा गुजर चुके हूँ ये चीज से, तो एक्सपीरियंस है थोड़ा बहुत, वही ला आप मन ला बतावत हन। बस तोर वीडियो के ही वेट करत हन भाई, पता नहीं 4-5 महीने हो गए वेट करत, अब कितना दिन बचे थे पता नहीं है। एकदम बेसब्री से इंतजार करत हूँ आप मन के वीडियो के। हाँ। जल्दी से डाल भाई। अच्छा, मोर भतीजी कैसे, ओला बता दे, इतना दिन हो गए बेचारी देखे भी नहीं हो मैं। हाँ। फोटो तो भेज दे भाई। हाँ, फोटो भेजबे। रूप नारायण राठौर, भैया भाभी आपका सब वीडियो देखता हूँ, बहुत अच्छा लगता है। बहुत बहुत धन्यवाद भैया, जो हम के वीडियो ला देखथो और वॉच करथो और पसंद करथो आप मन हा, बहुत बहुत धन्यवाद। विवेक, अभी 9 क्लास में गया हूँ। सॉरी भाई, मोला लगिस कि 10th नहीं तो 12th में हस करके। एला हो गई भोरहा, अब कैसे करबे? संजना, happy birthday to you. Monisha, thank you the and जीजू। क्रिएटेड आलोक, राम राम, जय जोहार। सबसे पहले भैया ला प्रणाम और राम राम, जय जोहार। और भाभी ला नमस्ते और सब जय जोहार। स्वागत है आप मन के हमर घर में, घर में। और ये लाइव स्ट्रीम में। काबर कि भैया मन आए रहिस ना, तो बहुत ज्यादा अच्छा लगे रहिस। हाँ। मोला बहुत अच्छा लगिस हे, एला नहीं जानंव मैं हा। अब काबर अच्छा नहीं लगे भैया, ये तो काबर अच्छा नहीं लगे भैया। मैं तो चाहत हूँ कि हमन के पास रोजे रहे। हाँ, बहुत ज्यादा मजा। अउ आहू भैया। अपन कीमती टाइम में निकाल के जरूर आहू। सुमन यादव, हाय दी। हेलो। रिंकी मनिलपुरी, हाय दी, कैसे हो? बहुत बढ़िया। विवेक साहू, मैं दूसरे स्कूल में एडमिशन लिया था, इसलिए मेरे क्लास पीछे कर दिया। ओ। नहीं तो मैं 10th में होता। अच्छा, कोई बात नहीं भाई। आरती वर्मा, हाय दी। हेलो। आरती वर्मा, क्या कर रही हो, क्या कर रहे हो? तो कुछ नहीं, बस आप मन से गोठ बात करे के लिए है ना हमारे लाइव में। आदित्य फिटनेस सीरियस, सीरीज हरे, सीरीज, सीरियस पढ़ डले रहे हूँ। आप मन के चैनल के पूरा धज्जियां उड़ावत हे। मोर सोचत रहे टूरा हा काबर सीरियस लिखे करके। सीरीज है भाई, कोई बात नहीं, हो जाथे। तोर अतना इंग्लिश महूँ नहीं पढ़े हूँ। ये कैसे पता करें कि कौन सा सॉन्ग कॉपीराइट है और कौन सा नहीं? मैं हा आप मन के पास कॉल करहूँ और मैं बताहूँ, ठीक है? काबर कि एक लंबा प्रोसेस है एमा। ते हा रात के 10 बजे कॉल कर लेबे ला। हाँ, त मैं बता दूँ सब चीज ला। ठीक है, तब कॉल करे के ऑफर देवत हे बेचारा। एमा पूरा एक ठो बार के बताहूँ ना, तब वो टाइम लग जाही। और संगवारी मन बोले जी, दूसरा इंसान ला भी कमेंट चाहिए ना। बाकी के कमेंट नहीं ले पाही ये हा। हाँ। त कॉल करके बताहूँ आप मन ला। रात के 10 बजे कर लेबे। ईश्वर देवांगन, रीना बहन, मैं काम का पता दो, लोहारा से हूँ। लोहारा, लोहारा मतलब कवर्धा तरफ के ना भैया, आप मन बताओ तो। रीना बहन, मैं काम का पता, काम का पाथ डाउन लोहारा से हूँ। नहीं समझ आ रहा था मैसेज। कोई गांव के नाम होही लोहारा से, मतलब लोहारा तो समझ आवत है, अपन कवर्धा से होगा, ये तो पता है। भारती सिंह, 12th class में 99, वेरी गुड, बहुत अच्छा। बहुत बहुत बधाई हो भाई। हाँ मामी, मैं राजनांदगांव से हूँ। हाँ, जानकी दीदी ल बोलबे प्रणाम, और तोला भी प्रणाम करके भांची हर। चरण छू के प्रणाम भाई, आशीर्वाद दो आप मन हा। तोर ममा ला आशीर्वाद देबे ना, वही साइड महूँ ल दे देबे। प्रणाम ना, भांची आहे। अच्छा, प्रणाम भांची, प्रणाम। तो भांची ह मोला, बेचारी ह मोर से मिले के लिए एक्साइटेड हे, तेला मैं हा जानत हूँ, पर कुछ कारण की वजह से मैं नहीं आ पात हूँ, है ना। तो कोई बात नहीं, जब मिलबो तो अच्छा से ही मिलबो, मजेदार, कैसे कुछ धमाका हो जाए, इसे टाइप में मिलबो। रिया देवांगन, हाँ मामी, मैं राजनांदगांव से हूँ। मोनिषा बंजारे, खाना बना लिए दी? तो हाँ, खाना बन चुके हवय। आदित्य फिटनेस सीरीज, बस यही तो चाहता था मैं। अच्छा, मतलब ये चाहते रहिसे कि एमन कॉल करे मोला करके। तब भाई ते हा मिस कॉल मार देबे, जितना समय ते हा खाली ते फ्री होबे तब। हाँ, लेकिन सोए रहूँ तो उतना समय मत मारे फिर। पता चले थे 12 बजे मारा थे वो हा। हाँ, करके मोला पता है कि 1-2 बजे ते सोने वाले हरस, तो हमन जल्दी सो जाथन। हाँ, 10 बजे के आसपास करबे। उतना समय अच्छा से खाली पीली 10 बजे खाली हो जाथन हमन दोनों कोई, है ना? कुलेश्वर साहू, हाय भाई। हेलो। हेलो। कुलेश्वर साहू, सब बढ़िया भाई? एकदम बढ़िया। आप मन सुनाओ भैया, आप मन कैसे हो, आप मन हा? आदित्य फिटनेस सीरीज, मोकैम्बो खुश हुआ, चलो बाय, कीप ग्रोइंग। अच्छा, मतलब कि काम हो गए तो निकलो बोलत हे, पता है? हाँ, ए आदि बहुत काम चालू है, मतलब ओकर काम चाहिए रहिस ना, तब तक वो लाइव में रुके रहिस हे। हाँ, ए तो मैं नहीं बोलूँ भैया, तुम्हार भाई बहन के झगड़ा हरे। हाँ, काबर नहीं बोलूँ कि जब ओला काम चाहिए रहिस हे, तब तक अपन बहिनी के लाइव में रहिस हे। अब जब काम बन गे, लाइव कॉल से हो सकत हे काम, तब तक निपटो बोलत हे। बहुत चलाक हे बेटा। हाँ, ते मिलबे तब बताहूँ तोला। प्रिया योगी सीजी व्लॉग, बिल्कुल आओ, सब को मिलेगी। आओ नहीं, आप आओ। अब ये नहीं आ सके काबर की। हाँ, मैं आहूँ ना तब देखबे। अब मौका मिली तो बोरिया जी, बोरिया जी बोलही, "रीना देवांगन कतना आथे?" ऐसे बोलही, पता है। विवेक साहू, चलो ठीक है, बाय भैया अउ भाभी, जय जोहार, जय छत्तीसगढ़। ठीक है भाई, जा खाना पीना खा, मोला ऐसे लागत है कि तोर भूख लागत है करके, घर में कुछ स्पेशल बने है भी, ऐसे टाइप लागत है। सुगंध आवत है मोला तो। ये हमर घर के हरे। अरे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तृप्ति कश्यप, दी बोड़े गांव आबे त जरूर मिलबे, वैसे भी मैं कनकरेता में रहिथों। कनकरेता। मतलब कोई गांव के नाम होही वहाँ आसपास के। तो बहिनी, मैं बोड़े गांव में आहूँ त कनकरेता में कैसे मिलहूँ? हाँ, मतलब आ जही संगवारी ह कि मिले बर आ जही यार तोर से। अच्छा, ऐसी बात है। हाँ। तो एक कनकरेता कते जगह बहिनी, कमेंट करके बता तो। मोर ख्याल से बताए के हिसाब से आजू बाजू ही होही। हाँ, मिलबो बोड़े गांव पर, उहाँ तो मोला एकदम मजा आथे, बहुत मिस करत हूँ मैं बोड़े गांव वाला पर। बहुत अच्छा लगथे, ये तो एकदम खुश हो जाथे उहाँ जाथे त। पता नहीं रहा है, पता नहीं रहा है घर में कब आथे तब ससुराल में फुल एंजॉय करथों, बोड़े गांव तो ससुराल है, अपन तो जानत हो, तो बहुत मजा आथे। ए ससुराल में ज्यादा एंजॉय काबर नहीं कर पाए, काबर कि बिरगांव बिरगांव हो जाथे, उहाँ इतना घूमथे, इतना घूमथे अपन सारा सन में कि अनलिमिटेड घूमथे। काबर कि गांव के फ्लेवर मिल जाथे मोला, अब मोला ऐसे ही चाहिए रहिसे, तो वहाँ जाए के बाद फील होथे कि हाँ भाई, गांव वाला। मोला भी ना गांव एक ही ठो हे, बोड़े गांव बस हे, तन कोई गांव नहीं है हमर मन के समझ में, पूरा शहर में हे। पूरा फैमिली शहर में रहिथे। तो देखे मजा आ जाथे। भिलाई, दुर्ग, नांदगांव और रायपुर, बस इतने ही तक सीमित है हमन के फैमिली है। तो गांव के फ्लेवर तो मिल नहीं पाए, तो ससुराल में जाथन तभी मिल पाथे। तो फुल एंजॉय करथन, फुल घूमथन, बहुत मजा करथन। एक बार ना मोर फुल मम्मी के गांव गे रहे हों, अभी अभी गे रहे ना, माने जनवरी में, तब एला मिले रहिस गांव घूमे बर। तो महू ओइसने खेत वाले गांव ना, मैं लगभग शादी तो पहले हमने, शादी तो 3 साल हो गए, वही करीब 5 साल पहली मैं गे रहे हों वइसने गांव घूमे बर। अब एला एक बार ले गे हों घूमे बर, बहुत मजा आइस पर ना जी, खेत में एकदम अच्छा लगिस। चल, कमेंट ले, कमेंट ले, बोइर ले इतना ज्यादा टोरे झर्रा झर्रा के, अजीब से करे भाई बोइर ले देख के। बोइर अभी भी हवे। 8 नंबर डब्बा में भर के रखे हे अभी भी। तृप्ति काशी, अच्छा, ये तो हो गए हैं। कुलेश्वर साहू, मैं भी रायपुर रावांभाठा से हूँ। अच्छा। आदित्य फिटनेस सीरीज, अभी भी बना हूँ। विक्की बोला, बाकी लोगों को जवाब देना है, इसलिए कमेंट नहीं करूँगा यार। अरे नहीं, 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 कमेंट बिल्कुल कर भाई। मैं ते कमेंट करत जाबे ना, तब पता चली कि मोर भाई लाइव में है, ते कमेंट नहीं करबे, तब मोर पता चली कि भाई नहीं है करके। ये वाले मैटर में बोलत हूँ, जो कि यूट्यूब से रिलेटेड जो हेबे ना, ये वाले मैटर में बोले ये ते बोलना चाहत हस कि कॉपीराइट क्लेम के बारे में बताना, तो हाँ। एक साथ नहीं हो पाए ना, ओकर कारण। में टाइम लगही, मतलब कि आप मन ला बताहूँ, अजय बताहूँ तो समझ भी नहीं आए का, मतलब अच्छा से बताहूँ कॉल में करके बोले हूँ। आप मन ला लाइव से जावा नहीं बोले भैया, आप मन के स्वागत है भैया, आप मन बात कर बहुत अच्छा लगथे। कुलेश्वर साहू, मिले हो भाई एक दिन, मिल लो भाई एक दिन बोलत हे। जरूर भाई, बिल्कुल मिलबो, मौका तो मिले, आप मन से मिले के जरूर मिलबो फिर से। भूमि साहू, हेलो दी एंड जीजू, हेलो। तृप्ति कश्यप, कांकेतरा राजनांदगांव, तृप्ति कश्यप रथे। मैं कांकेतरा गांव सुने हों राजनांदगांव में, पर कते करा हे तेला नहीं जानों। भारती सिंह, हाय दी, कैसे हो? बहुत बढ़िया। हेलो। शिवाय, यूट्यूब अर्निंग स्टार्ट हो गया है, तो अभी यूट्यूब अर्निंग हमन के स्टार्ट नहीं होए, बस अपन वही तो जहाँ तन के मया दुलार ला थोड़ा से बढ़ाए रखो, ताकि हमरो मन के जो अर्निंग है वो स्टार्ट हो, करके सब ब्लॉगर मन के स्टार्टिंग हो चुके हैं, और हमर मन के अभी नहीं होए, सबसे ज़्यादा पीछे हैं, सब्सक्राइब में भी पीछे हैं, सब्सक्राइबर्स हमन के बहुत कम है अभी, तो प्लीज थोड़ा सपोर्ट कराओ, हमरो मन के अर्निंग आए, काबर कि साल भर हो गए मेहनत करत, तो एक इंसान ला मेहनत करत रहे ना, तो फल की भी इच्छा रहथे, मैं काकरो असन नहीं बोला हूँ, है ना? कभी भी पेड़ उगाथो आप मन ह, त फल के भी इच्छा करथो ना, वैसे टाइप के हमू मन इच्छा करत हन। तो थोड़ा मया दुलार दो। लेकिन अभी फल नहीं मिले है, वही समझो आप मन ह। हाँ। विवेक साहू, अरे आप लोग तो अंतर्यामी हो, मेरे घर आज चिकन बना है, पर मैं नहीं खाता हूँ चिकन। सही बोले भैया, भाभी भूख लग रहा है बहुत। देखे तोर भाभी बहुत जानकार है, तोर भाभी तो बता दिस ना। भाई अंतर्यामी नहीं, आज संडे हरे, सबके यहाँ बनथे। मंजूलता कुर्रे, हाय दी एंड भैया, हेलो। रिया देवांगन, आना मामी राजनांदगांव में मेरे से मिलने। तो बिल्कुल, अगर राजनांदगांव में आ जाहूँ तो फिर राजनांदगांव में बहुत से मिले के, ससुराल में भी है, मइके में भी है, है ना? तो मिलबो। ऐसे राजनांदगांव पहले आना जाना बहुत ज्यादा हो जात रहिस हे, अभी तो होबे नहीं करत हे, और होई तो फिर बहुत हो जी, वो भी ऐसे होवत हे, कैसे? सीधा अगले साल जाना होई अब नांदगांव। दीप्ति देवांगन, हाय बहिनी, हाय। हेलो। दीदी भी बहुत दिन के बाद आइसे। आदित्य फिटनेस सीरीज, भाई मेरे को एक लड़की चाहिए फॉर वीडियो। अरे लड़की चाहिए, मोला बोल ना। मोला कुछ नहीं चाहिए, मोला लड़की लड़की चाहिए। लड़की चाहिए। इसने बोलथे टूरा, एकर कर तो लड़की कमी हे, कमी नहीं हे, तब पूछथे हमला ले तो। एकर कर लड़की कमी हे, नंबर ला खोलबे, लिस्ट ऑफ कॉन्टैक्ट, मोर कर पूछ, मैं कॉन्टैक्ट नंबर तो जा खोलत हूँ। भांडा फोड़त हे ऑन कैमरा के सामने वो भी। इतना सारा लड़की मन के नंबर मिलही ना एकर। संगवारी हो, ये जो झगड़ा करत हे ना, आप मन ला बताना चाहत हूँ, एकर भाई हरे हा, एकर कारण ये झगड़ा करत हे। मोर मामा के बेटा, जे भी रीवा गान के हरे। नांदगांव रीवा गान से ही हेबे भैया। भैया नो हे, तोर से छोटे भाई हे। भाई, भाई, हाँ, भाई, हाँ। भाई। आदित्य, वीडियो के लिए, नहीं तो मैं कब बोले हूँ कि मोर भाई बहू बनाहूँ तेकर लिए हरे करके, हाँ ना। आदित्य फिटनेस, देखना कोई हो तो। अरे नन्नी मस्त रही। कैसे? नन्नी अच्छा रही। डमरू, आप आओ कभी हमर बेरला, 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 यही वाला बेरला। बेरला। है ना, एक ठन तो बेरला होथे का? जरूर भैया, जरूर, मौका मिले तो जरूर आबो आप मन के पास मिले बर। मंजू कौन सा बेरला हरे, आप मन कमेंट करके बताओ। दो दो ठो बेरला हे कार के पास में, एक ठो बड़े बेरला बोलथे, एक ठो छोटे बेरला बोलथे। अच्छा, तो ऐसे भी होथे? बड़े वाले हरो या छोटे वाले, मतलब छोटे बेरला या बड़े बेरला, है ना? मंजूलता कुर्रे, आप लोग कैसे हो? बहुत बढ़िया। शिवाय रोशनी दी, लोग तो यूट्यूब से ही कितना बढ़ गए हैं, आप लोग भी एक दिन तरक्की करोगे वैसे ही। आप मन के दुआ रही तो जरूर बढ़बो आगे, लेकिन हाँ। मया दुलार बस बनाए रखो, बस इतना ही बोल सकत हन। हाँ। श्वेता साहू, हाय दी एंड जीजू, सब्जी बनाए हो? हाँ? हाय दी एंड जीजू, क्या सब्जी बनाए हो दी? हेलो, सबसे पहले, और सब्जी बनाए के काम ला ये करथे, तो फिर एकर से पूछो का सब्जी बनाए हे? करमत्ता भाजी। करमत्ता भाजी, घास फूस ला खवाही अउ का करही? वाह, कुकरी खवाओ, खाबे? नहीं खाए। हाँ, ता घास फूस बोलत हस। वाह, जो चीज ओमा मजा। एकर फेवरेट सब्जी हरे हो। कहाँ? तृप्ति कश्यप, राजनांदगांव से 9 किलोमीटर हे। अच्छा, वो कांकेर तरह। आगे। विवेक साहू, ठीक है, बाय बाय, गुड नाइट। गाना नहीं सुना रहे हो भाभी, तो आज गाना नहीं सुनात हूँ मैं, हाँ। आज गाना गाए के मूड नहीं हे बोलत हे। आज गाना गाए के मन नहीं लागत हे, पर पता नहीं, अगर मूड लगही तो मैं लास्ट टाइम गा भी दूँ भाई। पता नहीं रहा। मूड हिसाब से भैया। तो आप मन लास्ट तक बने रहो एक गाना सुने बर। तो अगर आज ही मन में ता छोड़ के चले जाहू तो आप तो पछता जाहू। एक गाना नहीं सुन पाहू आप मन हा। आदित्य फिटनेस सीरीज, जो है उनका रोल शूट हो चुका है, तो एक और चाहिए। अच्छा, मतलब जो तेरे पास है वो तेरा हो चुका है। एक ठन नवा वो चाहिए बोलत हे। हाँ, खोजो भैया खोजो, मोर पास तो एक नॉलेज नहीं है लड़की उड़की के बारे में। परमेश्वर देवांगन, हाय मामा मामी। अबे कहाँ, तो कौन सा भांचा भांची है? सबसे पहले प्रणाम भांचे। हाँ, और तो कहाँ आप मन कहाँ से हो, कमेंट करके बताओ। क्षमा दो, मैं पहचान नहीं पावत हूँ आप मन ला। आदित्य फिट आप मन जगह के नाम बताहू ना तो जरूर पहचान लूँ मैं। आदित्य फिटनेस, नन्नी भाव खाती है बोलत हे। भाई, अगर ते ओला फ्री में कराबे ना तो बिल्कुल नहीं करे, सबसे पहली बात बताए। बात नहीं है, आप मन हा मनाओ, आप मन के बहिनी हरे वहाँ। अरे कोई बात नहीं, थोड़ा से ओला भाव देबे तभी तो आही ना भाई। अते भाव नहीं देबे ओला तो कैसे आ जाही? भाव दे बर पड़थे भाई, लड़की हरे एला तो सोचते हैं, लड़का थोड़ी ना कि फट ले आ जाही, है ना? भाव दे, बिल्कुल दे। जा बढ़िया राजनांदगांव से आ, कार में ले, कैसे नहीं आही मैं देखता हूँ। नहीं, ओला बोल कि ते हे वाले कंटेंट करबे ना तो एक के बार में हीरोइन बने के चांस है करके, फिर तुरंत आ जाही। वाह, ओहू बुद्धू नहीं है ना, जानथे। वाह। प्रीति पांडे, बेबी ठीक हे। काकर बेबी हे? ओकर बेबी हे? हाँ। काकर बेबी हे? अरे मोला का पता? मोर तो पूछते। डमरू प्रसाद, बड़े बेरला हरे। बड़े बेरला। परमेश्वर, रेशमी अउ अजय मोर मामा मामी हरे, अउ आप मन भी मोरो मामा मामी हरे। अच्छा। अच्छा। राहुल देवांगन। भांची, आप बताओ कैसे हो? और घर में सब कैसे है? राहुल देवांगन, हाय, हेलो। झरना साहू, हाय भैया भाभी। हेलो। झरना साहू, क्या कर रहे हो भैया भाभी? बस आप मन से गोठियावत रहन हर संडे की तरह। विवेक साहू, चलो ठीक है, वेट करता हूँ। नहीं भाई, जो खाना खा लेते हैं बेचारा, खाना खाए छोड़ के मोर गाना बर रुके हे ले तो। नहीं भैया, अपन पहले खाना खाओ, और खाना खात तक ले हमर रिवो हो सके ता। नहीं, काबर कि 8:44 हो गए है ना। 8:44 हो गए हैं? अच्छा, आज टाइम हो गए। झरना साहू। जावर लगी। काबर के 8:44 तक एकर कारण रुके हूँ आज, काबर के आज मैं खुदे लेट से आहूँ करके, है ना, ओकर कारण रुके हूँ, नहीं तो 8:30 के मोर लाइव स्ट्रीम हा समाप्त हो जाथे। झरना साहू, रिप्लाई करना भैया भाभी। आदित्य फिटनेस सीरीज, एक आइडिया है सीधा दादी को। अरे एक नंबर आइडिया भाई, ये दिमाग ना मोरो में रहिसे, पता है कि सबसे अच्छा नानी रोल करही करके। वही परफेक्ट है, कोई भाव नहीं खाए तो दो बार चिल्लाबे तब बहुत तोरे पास रही। वो बढ़िया है। ऐसे कहना रे कमीना, ऐसे बोली। हाँ, नहीं हो अरे मोर से, ऐसे बोली, पता है। झरना साहू, कैसे हो आप लोग? बहुत बढ़िया। आदित्य फिटनेस सीरीज, वो अच्छा, आदित्य फिटनेस मना आदित्य बस पढ़ ले कर, आदित्य बस पढ़ ले कर, इतना लंबा मत पढ़े कर। आदित्य बस पढ़ लेना, तब हो जान जाइए। मना लेगी। प्रीति पांडे, झरना साहू, खाना हो गया भैया भाभी? तो नहीं, अभी बस जाबो। झरना साहू, आप कहाँ से हो भैया? तो हमन बिरगांव रायपुर से हन। और प्रीति पांडे, तुहर आने वाला बेबी? तो एकर बारे में तो अभी तो हमू जानकारी नहीं है, कैसे हो। स्वस्थ होई, अच्छा होई, आप मन के दुआ से। दुआ है आप मन के, अच्छा ही होई, है ना। तो फाइनली मैसेज ह पूरा हो चुके हवय। तो संगवारी हो, कुछ टाइम तक रहिबो, जल्दी जल्दी कमेंट करो, और कुछ मन के बात होई तो आप मन बताओ। पूछ सकत हो। हाँ, तो 5 मिनट और रहूँ बस। ये जो दीदी है, आप मन के कमेंट के रिप्लाई दे बर हाजिर हेबे अभी, तो जल्दी से कमेंट करो आप मन ह। तो अभी मैसेज नहीं आवत है, तो फिलहाल गाना गा लेथन। गाना गाहूँ बोलत हे। ए मन तो संगवारी मन असनेच करही, पता मैसेज नहीं करही गाना गाथे करके। तो कौन सा गाना गाऊँ? का पता। का गाना गाऊँ? वहाँ दे आदित्य फिटनेस से बोलत हे, तुम लोग बिरगांव में रहते हो बोलत हे। नहीं भाई, मैं घर में रहिथों, मैं घर में रहिथों, कहाँ? समझ ले। सुमन साहू, हाय दी, हेलो। प्रीति पांडे, गुड नाइट, हमेशा हैप्पी रहो, आप मन भी बहुत खुश रहो। श्वेता दी, तोर सूट कलेक्शन दिखाबे तो। बिल्कुल। और किरण, हाय दी एंड जीजू, हेलो। प्रीति पांडे, टेक केयर। आदित्य फिटनेस, अरे बताना एड्रेस लेके कंफ्यूज्ड हूँ। अरे तो घर में ही तो रहथों भाई, अउ कहाँ रहिहूँ बता, एला काला बताऊँ मैं यहाँ? आदित्य फिटनेस, वाह, वहाँ की एक लड़की है मेरे नज़र में जो कर सकती है वीडियो में। अच्छा बता कौन है, फिर बताहूँ तोला। चल बता। अब किते यहाँ खुद आस नहीं है, ते कहाँ की लड़की देख डरी है? हाँ। मोला नहीं पता भैया, तोर भाई बहन के झोल झाल में। अच्छा। मोला मत फंसा। ओ भाई भले मोर हरे, पर अता पता तोर कर रथे, समझेस? अच्छा मस्त जाथस ससुराल में, कमरा में घुस जाथन पूरे साला सन में, सब चीज ए टू जेड तो तोला पता रथे। हाँ ना। आदित्य, शालिनी देवांगन। अब का पता भाई, ते कौन सा शालिनी देवांगन? अरे वो सृष्टि ल बोलथे का? नहीं, शालिनी ओकरे नाम तभी ना। नहीं रे, ओकर कहाँ रही? शालिनी बोल तो बोलथे का? नाम तो सृष्टि है ना। अरे भाई, कंफ्यूज मत कर, इंस्टा से ही बोलत हे। अरे कोई सेटिंग करे होही ना यार। ते का बोलत हस यार, लाइव में हो ना, मोर भाई के पूरा बेइज्जती कर देबे का? भाई प्रमोशन हो जाए तो चैनल के। तो चल यार, अब बहुत हो गए हे, गाना सुनाय भी बोलत हे। अब जल्दी से बता दे कि कौन सा गाना गाऊँ। तो संगवारी हो, कमेंट करके बताओ, ये गाना गाने वाला है, कौन सा गाना गाही तेला। ऐसे ऐसे गाना मत बोलो भाई कि जो नया गाना रहे, जो मोला आए भी नहीं। फिर झोल झाल ला बोलथों, फिर नहीं सुना पाही है किशन सेन भैया के। वो वाले, रात के मैं सूत परेंव देसी मार के। बेटा, ये गाना गाथों, मैं दरवाहा बना देथे संगवारी हो, ये हंसने। चेत नइये काहीं मोला नशा बाढ़ के, वो गोरी नशा बाढ़ के, तैं नींबू चाट ले। आज तो दारू वारू नहीं पियो, हमेशा चखना बना दूं, चखना बना दूं करके गाना गाथे हैं। खतरनाक है। नामदेव जय, गाना सुमन, गाना सुना ना दी। हाँ, बिल्कुल सुनाहूँ। नामदेव पाल, जय जोहार, जय जोहार। जय जोहार भैया। मोनिका यादव, हेलो दी, हेलो। आदित्य फिटनेस, अरे भाई किरण, का करत हस दीदी? आदित्य, कुछ नहीं, बस लाइव हूँ अपन से बात करे के लिए। आदित्य फिटनेस, मोह माया छोड़ दिया हूँ। Good, good, good. मैं मान ही नहीं सकूँ। लता साहू, क्या कर रहे हो दीदी? बात लगथे मोला। क्या कर रहे हो दी? तो कुछ नहीं, बस अपन से लाइव हूँ बात करे बर। किरण देवांगन, सब बने बने, सब बने बने, सब बढ़िया, सब मजेदार। अपन कैसे हो बताओ कमेंट करके। तो जल्दी से बताना जी, कौन सा गाना गाऊँ? ये पूरा एक्सप्रेस ये है, अभी चलत ना शेष नाग वाला ट्रेन। अरे नहीं, मैं एकर कारण बोलत हूँ, काकि टाइम बहुत ज्यादा हो जावत है ना, ओकर कारण। चल, चल, सुना, जो गाना सुनाना जल्दी कर, फिर विदा लेबो संगवारी मन से। तो मैं कौन सा सुनाऊँ, वही तो पूछत हूँ मैं इतना टाइम से। नहीं पता। आज एक ठो हिंदी सॉन्ग सुनात हूँ। हिंदी सॉन्ग? पर थोड़ा पारिवारिक टाइप से, मोर फेवरेट गाना भी है। ओ, चलो तो हिंदी सॉन्ग सुनाने वाला है यहाँ सीजी छोड़, मतलब सीजी नहीं छोड़त हूँ, सीजी अगर याद आ जाही एक आध ठन अगर काहे सीजी मैं हमेशा सुनाता हूँ करके ये बार ये है। हाँ। हिंदी में सुनाने वाला है। कौन सा गाना है रे, बता जल्दी सुना तो। ऐ दिल लाया है बहार, अपनों का प्यार क्या कहना, मिले मिले सपनों से यार, घर है मेरा गोरे गोरे गाल क्या कहना, मिले हम झलक उठा खुशी का गुमान क्या कहना। बस इतना से, थोड़ा से, छोटे से अपन के लिए, है ना। और सीजी में कौन सा गाना गाऊँ, मोला तो याद नहीं आवत है अभी फिलहाल सीजी में। तोला कुछ याद है? तोला का याद रथे? मोला गाना कभी आज तक याद होइस न होवे, ऐसे लगथे मोला। तो सीजी में एक आध ठो आप मन बता दो कमेंट करके, ठीक है, जल्दी से। पर जल्दी से भाई, कमेंट, कमेंट, जल्दी से, जल्दी से, जल्दी से, टाइम हो गए संगवारी हो। मोहनी सॉन्ग बोलत एक झन हा। लता साहू, क्या कर रहे हो दी? तो कुछ नहीं, बस गोठ बात करे बर आहूँ। ये तो हो गए। लता साहू, क्या सब्जी? करमत्ता भाजी। कविता देवांगन, हाय दी। हेलो लता साहू। हेलो। खाना बन गया? तो हाँ। मोनिका यादव, नाइस कपल, thank you. संतोष बंजारे, अरपा पैरी के धार, ओके। नामदेव पाल, गाना सुनाना दीदी। मोनिका यादव, मोहनी सॉन्ग। तो अरपा पैरी सुना देत हूँ, काकि एंडिंग लेवत हूँ वीडियो के, है ना? हाँ, हमारा राजकीय गीत हरे हो। हो। चलो तो फिर स्टार्टिंग करथन। अरपा पैरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारे तोर पैया। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। सोहे बिंदिया सही घाट डोंगरी पहाड़, सोहे बिंदिया सही घाटे डोंगरी पहाड़, चंदा सुरूज बने तोर नैना, महूँ पाँवे परौं तोरी भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। तो संगवारी हो, गाना ला बस छोटे से रखत हूँ, काकि टाइम बहुत ज़्यादा हो गए हे। आज मैं अपन लंबा जो गीत हे, ओला नहीं गा पात हूँ, काकि घर में भी खाना पीना दे के समय हो गए ना, 9 बज चुके हवय। तो अगले बार मैं कोशिश करूँ कि लाइव में थोड़ा सा जल्दी आ सकूँ करके। आज थोड़ा सा लेट हो गइस हे, तेकर माफ़ी दूहूँ। और अगले संडे के मैं लाइव 7:30 बजे आ जाहूँ संडे के, ये जरूर कोशिश करूँ भाई मैं, हाँ। तो ठीक है, अब जो तो संगवारी हो, जल्दी जल्दी लाइक कर दो, जो मन नहीं करे हो, है ना? हाँ, फटाक से लाइक कर दो। और कमेंट मन ला, अभी जो नया कमेंट आए हे, ओमन ला ले लेथों, ओकर बाद में फिर एंड करत हूँ अपन वीडियो के, ठीक है? और गाना कैसे लगिस हे, और कमेंट करके जल्दी से बताओ। और मोहनी सॉन्ग नहीं गा पाहूँ, तो मोहनी सॉन्ग हाँ नेक्स्ट टाइम के लिए मैं हाँ यही कर दूँ, ठीक है? सीख के रखूँ बोला थे, हाँ। नहीं, मतलब थोड़ा बहुत आथे मोहनी भी, ऐसे बात नहीं है। अंजलि कुमारी, मैं हाँ झारखंड से हूँ और रायपुर आहूँ त मिलबे। बिल्कुल। लता साहू, खाना खा लिए दी? तो नहीं, बस अभी जाने वाला हूँ। रिया देवांगन, मामी मैं 27 को बिरगांव आऊंगी। आऊंगी। बिल्कुल। बिल्कुल भाई, बिल्कुल आओ। रिया देवांगन, 9 बजे गाए है रीना बहन, आप खाना की तैयारी करें। हाँ, 9 बज गया है, तो बिल्कुल अब जात हूँ भैया मैं खाना दे बर घर में। परमेश्वरी देवांगन, नाइस वीडियो, thank you. लता साहू, कितने जल्दी एंड कर रहे हो लाइव? तो आज जल्दी, आज 1 घंटा 6 मिनट हो चुके हैं। मन हा लेट से आहू मोर ख्याल से। हाँ, ओकर कान लगथे, 1 घंटा के लाइव रथे मोर हर संडे के, है ना। भूषण प्रसाद, का सब्जी दीदी? तो सब्जी का हरे जी? करमत्ता भाजी। करमत्ता भाजी। और शायद चिकन विकन जो भी मछली वछली बनात होही, मम्मी बनात होही। हाँ। काबर के ला अभी अभी ये जब से प्रेगनेंसी ले होए तब से बनात नहीं है, है ना? हाँ। ऐसी प्रॉब्लम है ना? रिया देवांगन, आप मन बिरगांव कहाँ से? तो बिरगांव में हमन नगर निगम के आसपास रहथन। नामदेव पाल, आप भी गाना सुना ना भैया। तो भैया ला नेक्स्ट टाइम के लिए थोड़ा बहुत सिखा के रखूँ, अभी तो फिलहाल नहीं गाए, काफी टाइम हो चुके हैं। हाँ। सुमन साहू, बाय दी बाय। लता साहू, बाय दी बाय। किरण, ठीक है दीदी, bye, good night. Good night लता साहू, गुड नाइट दीदी, गुड नाइट। गुड नाइट सब संगवारी मन ला, गुड नाइट, बाय बाय। तो मोर जम्मो संगवारी मन ला गुड नाइट, है ना? और सब अभी गुड नाइट बोले हवय, ठीक है। तो संगवारी हो, हमन मिलबो नेक्स्ट संडे के शाम के 7:30 बजे लाइव मोबाइल ला चालू रखे रहू हर एक संडे को। और जेमन नवा संडे को करबो हमन, हाँ। और ज्यादा से ज्यादा हमर वीडियो ला शेयर करू, सपोर्ट करू, एक दूसरे के पास में शेयर करू, इंस्टा में, इंस्टा मन में, मतलब रील्स वील्स जो डलथे मोर, उमन ला डाले करू, व्हाट्सएप मन में डाले करू, ताकि मोला आगे बढ़े के लिए थोड़ा सा मौका मिल सके, है ना। तो आज के हमर जो लाइव स्ट्रीम है, तेला अतने दूरिया तक रखत हों, शाम के मिलबो अगले संडे के 7:30 बजे। ब्लॉग में तो रोजे मिलथे, हाँ। ब्लॉग कल जुआर आ जही आप मन के, है ना। तो ठीक है, बाय बाय, गुड नाइट, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाय बाय। गुड नाइट, शुभ रात्रि। मिस you, hug you और एला ही जान सकथे। लव you संगवारी हो। बोल देना तहूँ संगवारी मन ला। हाँ, यही बोलिस तइसने तइसने मोरो हरे। सेम बोला, सेम। तो बाय बाय संगवारी हो, मिलबो जल्दी से। चल जा निकल।